गजब ट्रेलर बा भाई। हाँ बात तो सही है। क्या गजब बेजोड़ ट्रेलर आई बा। आज टीचर्स डे के मौका बाटे और अक्षरा सिंह के फिल्म अक्षरा जो फिल्म के नाम है अक्षरा बाटे ओकर धासु ट्रेलर आ गई बा भैया। और शिक्षा माफिया के खिलाफ का जोरदार तमाचा मरले बाड़ी। सही बात। गजब मतलब भाई रोंगटा खड़ा हो जाता है ये फिल्म के ट्रेलर देखने के बाद। और फिल्म में दो तरह के कहानी चलता, मतलब ये कहानी के लेवल पे भी फिल्म जो बा बहुत ही धांसू रही, लेकिन फिल्म जो सामाजिक संदेश देती है। और भैया जो भोजपुरी के कहल जाला ना कि बहुत अश्लीलता बा, जो बहुत गंदगी बा, तो ये फिल्म देखने के बाद आपके जो आरोप बा ना ये सब दूर हो जाए। आप देख ले पूरा साफ सुथरा ट्रेलर और क्या धमाकेदार ट्रेलर। मतलब अक्षरा सिंह एक बार फिर साबित कर दिल बड़े भैया कि काहे उनके भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी कर। सही बात। और इस तरह के टीचर अगर सरकारी स्कूल में मिल जाए सुन भाई पूरा सिस्टम में बदल जाए भाई। पढ़े लिखे लोग हैं वहां पर। कितना खूबसूरती से गांव के एगो स्कूल के दिखाओ गिल बा जोने में अक्षरा सिंह जातड़ी पढ़ावे जातड़ी बहुत बढ़िया भूमिका बा लेकर। और फिर एक ट्रेलर के जो शुरुआत मिल बा कि कोने तरह से उनका शादी होता, आर्मी मैन से भाई एगो देश पे खड़ा होके वाला जवान से उनका शादी होता। और फिर सास एगो शर्त रख दिल बड़ी कि नहीं भाई पल्लू सर से ना गिरे चाहिए। पूरा ट्रेलर में आप देखी कि अक्षरा सिंह के सिर पे पल्लू बाटे, भले वो बुलेट भी चलाओ तड़ी और वो मतलब एक्शन में आके विलेन के मारतो बाड़ी और कोनो के तो सर भी काट देते हंसुआ से, लेकिन सर से पल्लू नहीं गिरत भैया। तो संस्कार जोन बा वो संस्कार की भी बना के रखले बाड़ी और जोन तेवर बा फिल्म के कि शिक्षा माफिया के खिलाफ जो लड़ाई बाटे ओके भी जारी रखले बाड़ी। और इनमें एक और कहानी चलता और सरकारी स्कूल में वो पढ़ावे जातड़ी, लेकिन वो इतना बढ़िया पढ़ावे लगल बाड़ी कि लड़का कंपटीशन निकालता न अच्छा जगह एडमिशन होता, ते लिए बहुत बड़ संख्या में लड़का अब सरकारी स्कूल में आवे लगल बा। तो ये लिए अब शिक्षा माफिया जो बा वो गुस्सा जाता और कहता कि भाई अब अक्षरा सिंह के रोके के पड़ी, तो उनके खिलाफ साजिश होता, फिर स्कूल के बंद करावे की भी कोशिश होता। और वो समय अक्षरा तनकी से टूटत तड़ी, यो अपने पति के याद करते, लेकिन जब पति ई बात कहता ने कि भाई सीमा पे भी हमार जरूरत बा, ये देश के हमार जरूरत बा, लेकिन ये जो कोनो अक्षरा नहीं खे, तब उनके लागत है कि अरे एकर मतलब हम भी फौलाद बन सकेनी। और ओकरी बाद जो कम बैक होता उहे पूरा फिल्म के यूएसपी बा और उहे देखे पड़ी आपके पूरा फिल्म में कि आखिर ओकरी बात का बाटे।